पिता जी, हून अस अयोध्या कोल आई पुज्जे ते इसलै सरजू कोला थोड़े गै दूर आं। पुत्तरा, तूं बड़ा दुख भोगेआ। असेंगी बैंगी पर चुक्की-चुक्कियै सारे तीर्थ कराए। मूंढे पर चंडियां पेई गेइयां, पर तूं परवाह नेईं कीती। पूरी लगन ते शरधा कन्नै अग्गें गै अग्गें बधदा रेहा, पिच्छें मुड़ियै नेईं दिक्खेआ। तेरा एह् संकल्प दिक्खियै बड़ा संतोष मिलदा ऐ, पर तेरी पीड़ा दे डूंह्गे सागरै च डुब्बे दा एह् पल-पल चेता करियै कालजा फटन लगी पौंदा ऐ। कनेहियां गल्लां करा करदे ओ पिता जी? एह् थुआढ़ा गै दित्ते दा जीवन ऐ, एह् थुआढ़ा गै पुन्न प्रताप ऐ। तुसें गी चेता ऐ, गुरु वशिष्ठ होरें केह् गलाया हा? भ्यागा तुसें गी सरजू च शनान कराना ऐ ते गुरु जी दे आखने अनुसार थुआढ़ी अक्खियें च लोऽ आई जानी ऐ। एह् खीरला तीर्थ ऐ। परमेसर तेरी कामना पूरी करै पुत्तरा। न्हेरे दुख दी अज्जै दी न्हेरी रात कट्टनी बड़ी मुश्कल ऐ। अक्खियें बिन जीवन नरक ऐ पुत्तरा, पर तेरी तपस्या कन्नै साढ़ा जीवन सार्थक होई जाना ऐ, सफल होई जाना ऐ। सरबन पुत्तरा, किश त्रेह् लग्गी पेई ऐ। दिक्ख हां, गड़बी च पानी ऐ, नेईं तां सरजू दूर नेईं, तां उत्थुआं लेई आ। त्रेह् मिगी बी लग्गी दी ऐ, में बी पी लैङ।